एतका सुघर हमर तन ल दिए हे, अगर हाथ गोड़ ल काटही तो अलग हो जाही, अउ घेंच ल काटही त प्राण ह पखेरू ऊपर। तो सवाल का हे अउ जवाब का मिलथे? तो सवाल का हे? मुंह बनाए हे काबर, मुंह बनाए हे काबर, दीदी, मुंह बनाए हे काबर, भैया, मुंह बनाए हे काबर, भैया, मुंह बनाए हे काबर। अब इसने मैं पूछत रहा, तो एक झन भैया ह पान, 10 रुपया के पान बनवाए रहे, मीठा मसाला पान, अब एमा बोजे रहे, ओकर मुंह कइसे दिखत रहे? अउ आंख ला बटेर के मोला देखत, अउ मोला पूछत, काय पूछे? काय पूछे? मैं बोले, "काली तो तोर मुंह बने रहिस हे भाई, तोर मुंह कान ह कइसे फूले फूले कस दिखत हे?" तो बगल वाला कहथे, "पान खाए हे 10 रुपया के।" अउ तुरंत एती बर ले सिगरेट निकालिस, मारिस माचिस, भंग ले धुआं मारिस। अउ का कहिथे होही हे? गुटखा पान चबाए बर, सिगरेट धुआं उड़ाए बर, गुटखा पान चबाए बर, सिगरेट धुआं उड़ाए बर। अउ ठउका पाछू कोती ले भौजी आत रहिस। अब बोले, "काय होगे जी?" त मैं कहेंव, "देखत हस भैया के चाल ला, भंग भंग सिगरेट ल पियत हे, धुआं ल उड़ात हे, अउ अपन पान ल बोजे हे मुंह म, गलुवा आहे कस दिखत हे।" त भौजी हे का कहिथे, "त ते काय पूछत हस रे भाई?" मैं कहेंव, "भगवान श्री कृष्ण, माँ जगदम्बा हमन ल जन्म दिए हे, त मुंह ल काबर बना के दिए?" तो हे गुटखा पान चबाए बर दिए हे का? अब भौजी रहय तेन लजकुरही, "ओह नहीं जाना जी, ओह नहीं जाना।" अब भौजी रहय, मजाक भी करे, तो ओह लेटर लेटर करत हे मोर कन, "ओह नहीं जाना जी, मैं हा जानथंव।" त मैं कहेंव, "तें जानथस भौजी?" "हाँ, पढ़े हंव मैं हा, 12वीं क्लास पढ़े हंव, तब बिहाव होगे हंव तोर भैया कना। त तहीं हा बता।" त भौजी हे का कहिथे, स्नो पाउडर लगाए बर, स्नो पाउडर लगाए बर। मैं कहेंव, "भैया अउ भौजी, तुम्हर दोनों के सत्यानाश हो जाए।" त वो बोलथे, "काबर?" बोले, "भगवान हमर मुंह ला गुटखा पान चबाए बर अउ फेयर एंड लवली लगाए बर दिही?" तो ओह पूछथे दूनों परानी मिलके, "तहीं ह बता काबर दिए हे?" त मैं कहेंव, "मैया के जगराता गाए, मैया के जगराता गाए बर, प्रभु के गुण गाए बर, अजी ऊपर वाला दिही गारी, अजी ऊपर वाला दिही गारी।" हमर भैया ह डायलॉग ला बोल डरे हे, तभो ले बोला हम। पत्ता पांव पत्ता अउ काड़ी काड़ी मिल के बनथे दोना पतरी, बनथे कि नहीं बने? काबर के ओला खील के दोना बनाथे। पत्ता पत्ता काड़ी काड़ी मिल के बनथे दोना पतरी। अउ आज के ये प्रोग्राम म साक्षात श्री कृष्ण के दरबार म जेन ताली नहीं बजाही, ओकर पूरा बदन म हो जाही खजरी। दे ताली संगी, दे ताली भाई, दे ताली, दे ताली संगी, दे ताली भाई, दे ताली। लगे भैया के हे दरबार, भोले लागत हे ताली ताली। अरे तुम करो जयकार, मौका मिले नहीं हर बारी। अब एक सवाल अउ बाँच गे, हमर हाथ गोड़ बना के दिए त काबर दिए? सवाल करथंव, जवाब का मिलथे, अउ ओला लास्ट में मैं का समझाथंव? अब पूछत हंव मैं, पाँव बनाए हे काबर, हाथ बनाए हे काबर, भैया पाँव बनाए हे काबर, दीदी हाथ बनाए हे काबर। अब एक झन मोर कका हे, लंबा तर्रा तर्रा मेछा, ओखर नाम हे तुलुआ। अब वो थोकन पेग मारे रहे, अब ओखर चाल कइसे? अरे सुन ना बेटा, अरे काय पूछे रे? मैं बोले, "कका, काली कतका सुग्घर मैं तोर पाँव पर के गे हंव, आशीर्वाद दे हे, लेकिन तोर मुंह कान बढ़िया रहिस हे, अब इतना लड़खड़ात नहीं रहे।" अरे सुन ना बेटा, अरे सुन ना।